Hello, hello. पहली बार गांव में मेरे को मारने वाला होती कौन है? पहली बार गांव में मेरे को मारने वाला होती कौन है? डायरेक्ट बोरा लगा के देखती हूँ। माँ कसम, एक नंबर के लकड़ी रे। माँ कसम, जब ले मैं सट्ठी खा रहा हूँ, आज तक के मोला कोई टूरी मन धक्का नहीं मारे हे। अउ इहाँ टूरी मन जे पाते झपाथे। तेरे आँखी दिखती नहीं दिखती है? मैं तो तोर आँखी दिखथे कि नहीं दिखथे, मैं झपाए परत हँव। क्यों दिखा नहीं दिखा? इडियट, ब्लडी फूल। जवान जवान लड़की मन ला होश होना चाहिए। हाँ, कैसे? अगर कोई सामने से मेछर्रा टूरा आ रहा है, हाँ। लड़की मन ला होश होना चाहिए। कैसे गा? मेछर्रा टूरा ल देख के लाइन मारत चले कर। हाँ, तो तुमला होश होना चाहिए। अच्छा। हाँ, तो भला कौन मोटियारी टूरी खड़े हे? हाँ। उसके के देख के कट मार के रहना चाहिए। हाँ। काबर हमर मासूम का संग मन घुरघुरहा हे। ये एकरे असन पतली पतली देखबो त घुच देबो। हाँ, वैसे दूरिया घुच के रहना चाहिए। ए, ते सट्ठी खा ला, पड़ोसी खाओ। ये दे, ये दे। वो सत में चघे रहे। ऊपर में चढ़ के हमन खाए हन। मैं साग पोरसे के जान देखे हूँ, माँ कसम। काला दाई? एक नंबर दिखता। वो वहाँ कल खड़े होके देखे हो? हाँ? रोगहा ठसा नहीं परी। कैसे गा? यहाँ करा खड़े होके देखे हो? नहीं, हाँ, दाई। यहू करा ठसा नहीं परी। हाँ? त ते यहाँ कर खड़े रहे नहीं? हाँ? त ये करा खड़े होके देखे हो? ये करा गा? ये मुहाटी ले? ये मुहाटी ले भाई गा? तहन ठसा परी। ए, ते कोन गांव के टूरी चिन्हे, चिन्हे? ये तो ते मोला नहीं चिन्हस गा। कोन गांव के? आई, ते ये दे काम का पार कर, कुर्रू भाट के ताव दई। कोन गांव के? कुर्रू भाट। अब ते मोला कैसे नहीं चिन्हत रे? आई। तुहर कुर्रू भाट के बगल में मोर गांव में। आई। 1 किलोमीटर मोर गांव लगे हे। मैं बता बोला कौन गांव हरे? कुर्रू भाट के बगल में मोर गांव। का गांव? दूध भात। शरम लगवा दूध भात वाला। वो तुहर गांव कुर्रू भाट में मोर मौसी के रे। ए, ते कोन ले बता, मैं तने फट ले जा। मेरे मौसी को जल्दी जान डारबे। हाँ, ले बता भला। मेरा मौसी के नाम है। का नाम है दई? श्रीमती रुक्मणी बाई। ए दई। और मेरा मौसी तुहर गांव में इतना स्मार्ट है वो। आई, तब ले का दिखावे गा? इतना स्मार्ट है वो। का दिखावे, ओए? ऐ सब झन ले बिलई है। तमे हा तोला का तू ही तोर रुक्मणी बिलई मौसी को गट्टूरी है। मौसी टुरिया रे। हाँ? कवारी बता दे। एला साले मैं दूसरा घर के टुरी कहिके भोकोर, भोकोर देख। वाह। मैं सोच रहा हूँ, जम जाई, जम जाई भगवान। साले मोरे मौसी टुरी निकल गे रे। सही मौसी टुरी है? आई तो मैं तोर बेल मौसी टुरी हरों गा। त कैसे का कहूँ त तोला? आई त का कबे ते नहीं जानत। यहाँ दे। तोर माँ या मोर माँ सगे बहिनी त का कहूँ ते नहीं जानूँ। सगे बहिनी है। एके घर के हरन त का कहूँ ते नहीं जानूँ रे। आई त ले बता भला का कबे तई। का कबो ते जानत हन बिलई। तोला ना बता गा। हम तोला बाई कब। लगे बाई कब भैया। हाले मिले भैया। वाह भैया। प्रेम से बोलो शेरा वाली मैया की जय हो। Hello, hello, hello. जय गणेश गणनाथ दयानिधि। नाथ दयानिधि। जय गणेश गणनाथ दयानिधि। दयानिधि। अरे विनय जोरी मनावत हों। मनावत हों, मनावत हों। हाथ जोरी स्तुति करत हों। करत हों। वर देहु वर मांगत हों। हरे बीच दरबार शारदा। हरे बीच दरबार शारदा। शारदा। अउ पहिली तोला मनावत हों। आके रख दे लाज हमरो। हमरो। मया करन गोहरा। वाह भाई देवदास, आज धन्य हमरे भाग ले तकदीर ला। सुंदर माँ सुलु के सगी पावन धरा में डुबकी लगाए के अवसर मिलिस मोर भाई। जइसन भी डुबकी लगत हे नंबर तोर हे मोर भाई। अरे बेईमान, ई तो कहत हों मोर सन बिल्कुल भक्ति में लगे हे, शुरुआत करे हे कहिके। ई तो मनमाने सुतत हे लगथे, अवश्य जगा के देखना पड़े हे। ए भाई देवदास, देवदास, ए देवदास। कोन मौसी? वाह रे अंधवा, ए मासूल कसम हे, कइसे मैं ह मौसी दाई असन दिखथों रे? के महिला मन ला का चिन्हबे यार? अरे वो कइसे रे? मैं हमर घर के मौसी ला तीजा लेवा के लानत हों। अच्छा। माँ कसम, हमर घर के मौसी तीजा लेवा के लाने रहों। अच्छा। ब्लाउज पहन के आ रहा है। अइसे? ओकर ब्लाउज में बाहा नइ रहा है। वाह रे। भौजी के ब्लाउज पहन रहा। अरे भौजी के ब्लाउज वाले। मेरे काम को बिगाड़ दे यार। अरे मैं ह तोर अइसे का काम ला बिगाड़ देंव रे? मैं कहाँ गे रहेंव जानथस? कहाँ गे रहे? ये दुनिया के मन जागे जागे जाथे भैया। ये पूरा दुनिया के मनखे जागे जागे जाथे। लेकिन मेघनाथ ह सुते, सुते, सुते। अरे बेईमान, सुते सुते कहाँ चल दे रे? लंका। अरे बाबा रे। जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया। अच्छा। रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। अरे बाबा रे। रावण हमर जात सगा। मतलब तुंहर जात, तुंहर बिरादरी के। अरे हमरे बिरादरी के। कइसे? रावण के टूरा के नाम मेघनाथ। अच्छा। आइए मेघनाथ। अरे। रावण कथे बने करे आए ते मेघनाथ। अच्छा। हमन हनुमान के पुसी मांगे ले गे हन। अच्छा। लेकिन लॉकडाउन के चक्कर में हमर गांव माचिस नइ मिलत हे। त तेहा का उपाय करे? रावण को बोले माचिस के टेंशन मत ले। अच्छा। मैं ह मासूल कसल धर के आहूं। अइसे? रावण कथे तोरो नाम मेघनाथ हे रे। हाँ, हाँ। मोरो बेटा के नाम मेघनाथ हे। अच्छा। लेकिन मोर बेटा मेघनाथ नहीं हे। अइसे? वो भैंसा धोल गे हे। वाह रे। तेकर ले हनुमान के पुसी म तिही आगी लगा दे। अरे बने केहेस रे। ए, सौभाग्य मिले के हनुमान बंधा गे तेकर तीर में गवा सर। अरे बने करे रे। छत्तीसगढ़ का माचिस को निकाला। अच्छा। एक काड़ी रोखा। अइसे का हो गे रे? अब हनुमान के पुसी ल जलइया रहेंव। अइसे? ओतकी जान मार दे। अरे मोला लगथे ते सपना देखत रहे अइसे लगथे रे। हाँ? अरे ये तो सपना ये देखत रहे। ये सपना या मिला भैया। हाँ, सपना यहाँ ते रे। सपना के बात के मोर सुरता आगे भैया। अरे का तोला सुरता आगे? जानत हस परोन दिन के बात हे, हमर गाँव ना इतना पानी गिरे, इतना पानी गिरे। बड़ा जोरदार गिरे हे। रोगहा पानी गिरे के मारे ठंडा बढ़ गे। ठंडा बढ़ गे। मैं हमर घर के बाई ल कथों ठंडा बढ़ गे वो। अच्छा। ते तीन ठन ओढ़ के सुतथस रे साले। हाँ। अउ मेरे को एक ठन दे देथस। अइसे? तेकर ले मोर खटिया पेंदी में एक गोरसी आगी कर दे। अरे बाबा रे। 3 बजे रात के सपना माँ कसम। त तेहा काला सपनाए रे? मेरे गोरसी में पच-पच के सिक्का हे। ओह रे। अउ बगल में हमर घर के बाई सुत रहा। अइसे? पइसा ल मत धर डारे कहिके बाई पहिली मैं उठ जाऊं। अरे बने करे उठे तेरे। गोरसी ल खोदिहा। खोदिहा डारे। वो काला पच-पच के सिक्का रहा। त गोरसी में का जाती रहा रे? अंगरी मन में फोरा। ए अंगरी मन में फोरा वाले। त ते इंगरा में नहाबे त मारे के बाजबे रे। का जानो सपना के रे। लेकिन वइसन बात नहीं हमर छोटे भाई। हाँ, हाँ। काबर कि कभी-कभी आदमी सपना में धारे धार बोहा जाथे। हाँ भैया। हमला सपना ले लेके नहीं चलना ये दे चार गंगा भैया। लेकिन बड़ा खुशी के बात ये हे मोर भाई। हाँ, हाँ। जब से ये मासूल के सगे पावन धारे में पहुंचेन तब से मोर भाई। हाँ, हाँ। ई गाँव की गंगा ल देखा। हेलो। हाँ भैया। ए देवदास। हाँ, हाँ। बड़े खुशी की बात ये हे मोर भाई। अच्छा। जब से मासूल के सगे पावन धारा में पहुंचेन तब से मोर भाई। हाँ, हाँ। ई गाँव की गंगा ल देखत हस मोर भाई। का होगे रे? पागल हो गेस का रे? का होगे? ये मासूल का कसम ला गंगा कथस? त तोर आँखी में मन ह गंगा जइसे नइ दिखत, का जइसे दिखत? माँ कसम मन गंगा। अरे, ये तो गंगा हरे रे। त अइसे कर। का करहूँ रे? ते मोर जैकेट ला धर। अउ ते ह का करबे रे? मैं डुबकहूँ। अरे, ते मार खाबे त खाबे, तोर सन महूँ ला मार खवाबे लगथे। ते ह गंगा कथस? एती आ, एती आ। हाँ। मैं वो गंगा के बात नइ करत हों मैं। अच्छा, हाँ, हाँ। वो गंगा से ये गंगा कई गुना ओहो, ये संत समाज रूपी गंगा। ये संत समाज रूपी गंगा हे मेरे भाई। त कोन कोन आहे? अरे, अब ये गंगा में देखत हस रे। हाँ, हाँ। अरे, यहाँ दे दाई पार्वती आ। ओहो, ये मन पार्वती हे। अरे, जम्मो दाई ददा बइठे ते मन ह त पार्वती हे रे। वो लाल लुगरा पहिने तहू पार्वती रे। अरे, साक्षात पार्वती हे। कहने का मतलब जतिक लुगरा वाले दीदी ते मन पार्वती हे। पार्वती हे मेरे भाई। बोलो पार्वती मैया की। ए देवदास। अउ कोन आगे? अरे एक साइड हा दे बाबा शंकर भोलेनाथ घला पहुंचे हे रे। ये पर पागा वाले भैया मन भोलेनाथ हे। अरे जम्मो ये बाबा मन ह भोलेनाथ हरे। एकरो दर्शन करना हे। एकरो दर्शन करना हे मेरे भाई। बम बम भोले। तोला का होगे? काकरो काम मत डोले। अरे कोन आगे? हमर दोनों भाई किस्मत खुलने वाला हे लगथे रे। कोन आगे? अरे जेला सपना में नइ सोचे हों तहू ह। कते आहे रे? अरे वहाँ दे दल के दल गणेश भगवान। ये लालचू बइठे ते गणेश भगवान रे। अरे जम्मो ही भांचा मन। ओ, गणेश भगवान। अरे गणेश भगवान फोटो ओकर तीर में जाके दर्शन कर ले। ये लालचू गणेश भगवान। अरे ये तो गणेश भगवान। ना, गणेश भगवान। अरे तो ओकर तीर में जाके दर्शन कर ले। ये गणेश भगवान। बोल गणेश भगवान की। वाह रे बेईमान। अच्छा। एती आ रे, एती आ रे बेईमान। का? ओ गणेश भगवान के दर्शन बने करे, हाँ। बने करे। हाँ, हाँ। ते एक भांवर घांदी मुंदी काला खोजथस रे? त यहाँ गणेश भर तो दिखथे। त ओ गणेश भगवान के का जाती हे, नइ दिखे रे? चोटी मुसवा का? चोटी मुसवा खोजे। मुसवा लिखो रे। एती आ, एती आ। हाँ। कइसे मासूल कसम ते ह चोटी मुसवा खोजत हस रे? त कइसन जी? लेकिन हमला चोटी मुसवा खोजे के कोई आवश्यकता नहीं मेरे भाई। कइसे? जब से मासूल कसा के जम्मो दाई ददा मन के दर्शन होइस हे तब से मेरे भाई। हाँ, हाँ, हाँ। ये गांव के जम्मो दाई ददा मन तोर मुहूँ ल टोको टोको। कहे के मतलब ये मासूल कसा के दीदी मन मोर मुहूँ ल जोहत हे। तोर मुहूँ ल जोहत हे मेरे भाई। मैं कहीं नहीं खात हों रे। त कइसन जोहई कथस रे? हाँ दीदी हो, मोर मुहूँ ल जोहत हो। हाँ। ले माई पीला जोहो। ऐसे करना, माई पीला सुबह जुआर मेरे मुंह को जोहना। हाँ। मैं नाचा गाड़ी धर के जाहूँ गोड़ल बही। अरे बाबा रे। सुबह खोत ले 7 बजे ले सब कोई बैठना है। अच्छा। मैं मिथुलू करा ले तुंहर मन बर एक जाओ 20 किलो जलेबी लाहूँ। अरे बाबा रे। गांव भर में 20 किलो जलेबी लाहूँ। हाँ, हाँ। जलेबी ल कस के मैं खाहूँ। अरे मोर दाई ददा मन का करे? ये मन झिल्ली ल चाटे। अरे झिल्ली ला चाटे यार। वइसन तोर मुहूँ ल नइ जोहत हे मोर मुहूँ ल जोहत कथस यार। ई गांव के जम्मो दाई ददा मन के कहना हे देवदास। हाँ। कि अमिला भैया के छोटे से भजन ला सुने हन ते आनंद आगे। अच्छा। अउ ये देवदास भैया के भजन ला सुने म अपन जीव ला ओहो! कहे के मतलब, हाँ। उरमाल के बात? अरे, ये मन भजन सुनना चाहत हे मेरे भाई। कते कई भजन के बात? अरे, भजन सुनना चाहत हे रे। ओकर तो मैं जाने वाले कलाकार हूँ। अरे बाबा रे। बेटा, भजन करने से पहले क्या करना पड़ता है, वो जानते हो? का करे लागथे रे? बाबा रामदेव के योगा। अरे बाबा रे। ये दोनों हाथ ला जोड़ ले बड़े भैया। दोनों हाथ जोड़ा गे हमर भाई। तोर दोनों आँखी ला किट किट ले मूंद ले गा। ले दोनों आँखी घला मुंदा गे मेरे भाई। एक गोड़ ऐसे उठा दे अमिला भैया। वाह रे योगा वाले, एक गोड़ घला उठ गे मेरे भाई। लाट मी मोल बड़े भाई। दोनों गोड़ ला उठा। दोनों गोड़ ला। तोर असन बाबा रामदेव योगा करवाए ना त मर जाही आदमी। दोनों गोड़ ला सिखा दे। ए तिहार, ए तिहार बेईमान। एक गोड़ ला उठाय के हु चल गे। हाँ। दोनों गोड़ ला ऊपर उठाहूं त का आसमान में लटके रहूं रे? 10वीं पढ़े हों कथे रोगहा, दोनों गोड़ सिखा दे। ले भाई, ए तिहार होशियार चल। दोनों गोड़ के दोनों गोड़ सिखा दे। ले भला ते उठा के देखा। ए, मेरे को मत बोल बेटा। अच्छा। अरे मैं क्या क्या उठाऊंगा रे? काला काला उठाबे रे? मैं दोनों गोड़। अउ दूसरा नंबर में। दोनों हाथ। अउ लास्ट एंड थर्ड नंबर में रे। दोनों मुड़ी। अरे दो ठा मुड़ी वाले। सॉरी, सॉरी दीदी हो। रोगहा रावण के मुड़ी 10 ठन बनाए हे। अच्छा। हमरो मन के कोई तीन ठन बनातिस दी। ऐसे? मैं दिन भर उठाते हूँ। अरे उठैया। कैसे उठाना देख? कैसे उठा ऐसे मेला देख के बैठ जा। अच्छा। ऐसे कोठार में। ओकर बाद रे? ऐसे उठा दे रोगहा। उठाने वाला। ले भला चल के देखा रे। तो वो डाला कह रहे हो का? हाँ, अरे। ले भजन सुनबे। सुनना चाहत हूँ। तैयार हो जा, है ना? हाँ। ले तैयार हो जा ना। तैयार है मेरे भाई। आए, आए, आ। वाह रे भजन सुनैया। लाई, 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 लाई। हो, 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 वाह मेरे भाई। लू, लू, लू। अउ वे भजन सुनात हे कह के ध्यान मग्न होके सुनत हो, त ए कतिहा के भजन हे। अरे, त गाना गाए पहले स्वर नहीं धरबे यार। अरे, गाना गाए के पहले स्वर धरे लगथे। हाँ। लेकिन ये ह कतिहा, वो कब के ह बात हे? अरे, स्वर के बात हे भैया। अरे। तोर स्वर धरे लगथे जाथा। अच्छा। ए भैया अमिला। हाँ मोर भाई। ते करे अइसन। अरे कइसन? अजी भैया अमिला कि तेहा करे अइसन। अरे कइसन? अउ माँ कसम तोर दाई। कहे तोर दिमाग खराब तो नहीं हो? ये हमर मासूम का जग मला बताओ रोगा। अरे सुनाना है साफ सुथरा भजन सुनाने, मैं नहीं सुनना है। अरे भैया कि तोर दाई करिस वइसन। का बताओ ते सलाह करे। त ते बता मोर बड़े भैया। मैं हा करों कइसन? मोला ते लगथे तोर एक मासूल कसम मोला मार खवाबे से लगथे। अरे त बड़े बात बतात हों यार। एती आ, एती आ। हाँ। त हे कब के, हे कदे करे के बात हे? रामायण के बात हे। वाह रे रामायण वाले। लेकिन मैं आज तक कोई रामायण में ये सब चीज ला नहीं देखा हूँ। कदे रामायण में हमरा का का रामायण पढ़े? अरे तुलसीकृत रामायण पढ़े हूँ। जी, जी। गोस्वामी तुलसीकृत रामायण ला पढ़े हूँ। हाँ। लेकिन कोनो रामायण में कांड नहीं मिलिस, कदे कर हमरा हाथ। वाह रे व्याख्याकार। हाँ। ये कदे कर बात हे जानथस? कदे कर के? लक्ष्मण ला शक्ति बाण पर रही कर बात हे। वो करे के बात हे। हनुमान जी लक्ष्मण ला बचाए बर भैया। हाँ। सजमन जड़ी बूटी लेके भैया आकाश में ले गनगन गनगन उड़ात उड़ात जात रहा। हाँ। अयोध्या नगर भरत महाराज देखथे कहिथे, ओहो! वाह मेरे भाई। ए उड़ात उड़ात जात हे ते हा राक्षस हे का धनेश? अच्छा। ये राक्षस नो हे बेटा, हाँ। ये तोर मौसी हे। अरे मौसी वाले। हनुमान ला राक्षस समझ के भैया, हाँ। भरत धनुष बाण निकाले, हनुमान ला ठाल मारे। वाह मेरे भाई। भरत के बाण पड़े भैया। हाँ। हनुमान रहे ते सजमन जड़ी बूटी समेत जमीन में गिर गे। जमीन में गिर गे मेरे भाई। हनुमान गिर गे। वाह रे। हनुमान। अच्छा। अरे ओ हनुमान। अरे त तोर आँखी में हनुमान एक दुकानी हे रे। रोगहा में टिंग टिंग करत हे त ओकर पुसी कहाँ? अरे बच्चे वाले। हनुमान उठथे अउ भरत ला गारी देथे। हाँ। कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत। हाँ। आज ते मोला मार के जमीन में गिरा दे भैया। हाँ। तोर भाई लक्ष्मण ला शक्ति बाण परे। वाह मेरे भाई। सूर्य उगे पहले सजमन जड़ी बूटी लेगहूँ। हाँ। ते लक्ष्मण के प्राण चले जाही।" वाह मेरे भाई। तब वही करा भरत ला हनुमान कथे। का कथे? भैया भरत, हाँ। ते करे अइसन। अइसन। मार के गिरा। अउ तोर दाई करिस वइसन। वइसन। तोर दाई कैकई ह राम अउ लक्ष्मण ला 14 बरस के माँ भेज दिस। हाँ, मेरे भाई। ते मोला मार के जमीन में गिरा दे। वाह, मेरे भाई। ये सजमन जड़ी बूटी लेहूँ त लक्ष्मण के प्राण बाँची। हाँ। नहीं का तो थोथना बाँची। हाँ, मेरे भाई। त ते बता भरत भैया। वाह, मेरे भाई। आज मैं हा करों कइसन? वाह, मेरे देवदास भाई। हाँ। आज ते मोला बहुत बड़े ज्ञान की बात बता दे देवदास। अरे, अरे, समझ मैं तो सोचत रहेंव मासूल कसम बेइज्जती करे हे। हाँ। तोला अल्लोच खल्लोच समझा रहा। मेरे ये तो अल्लो खल्लो समझ। मासूल कसक बड़े जन वक्ता निकल गे। अरे बाबा रे, माँ कसम, हमर गाँव में जब रामायण सम्मेलन होइस ना, अच्छा। मेरा रामायण सम्मेलन लगा रहिसे, इतना पब्लिक। अरे बाबा रे। ये तो ठंडा बढ़ गे त पब्लिक कम लगा। एकर ले डबल टिबल रहिस होही। अरे गाँव के मन मुहिल बला रहा हे। अच्छा। अउ गाँव के मन मुहिल जगह नहीं दे। मतलब ये मंच में आप जगह नहीं दे। मंच में आप जगह नहीं दे। त तेहा कइसे आए रे? पेला, पेला। अरे बाबा रे। मंच लगे रहा त फसकराक बैठे। बैठी हे। आहा मोट के रामायण निकाले। अरे बने करे रे। ओ खबा खब पढ़ो रोगहा। अरे बढ़िया सुनिन होही। पब्लिक उठ के रेंग दिस। तोर सरी व्याख्याकार हो जाए ना त दुनिया में कोई रामायण सुने लिया। अरे हम इसको चौपाई पढ़ के बैठार देंगे। तब पुनः हमला कइसन पढ़े? अरे चौपाई पढ़ के बैठार देबो। अरे त कइसन चौपाई ला पढ़े? अजी बड़ा भाग्य मानुषी तन पावा। धन्य हमारे भाई। अउ बॉयलर मिल गे भैया। वाह रे बड़े जा वक्ता। अब पौवा कहाँ से ला? ते मार खाबे त खाबे, मोला कुटकुटा मार खवाबे लगा। हमर गाँव मन कथे भाई। इतिहा, इतिहा। कइसे? लेकिन तोर सुनाई समझाई में गलत होय हे बड़े भाई। कइसे? काबर कि गोस्वामी तुलसीदास जी हम सब मानव जीवन बर सुंदर चौपाई लिखे हे बड़े भाई। कइसे लिखे? लिखे हे हाँ। कि बड़ा भाग्य मानुष तन पावा, हाँ। अरे सुर दुर्लभ सदग्रंथ हे। अब मैं कहत रहूं, जी कब मिल गे, ती कब पियो। वाह, वाह। सही बात लगे हे मेरा भैया। हाँ। 84 लाख जोनी न भटकन तब भैया मन के दीदी मन के दर्शन करे के मौका लगे हे। मौका लगे हे। गाँव गाँव जाथन भैया मन के दीदी मन के दर्शन करे के मौका लगे भैया। लगथे बड़े भाई। अरे ये संसार में दुई अक्षर के माला हे भैया। दो अक्षर के हे। र अउ मा कुल मिला के इही राम नाम के गंगा में डुबकी लगा लेथन भैया। लगा लेथन बड़े भाई। अरे भवसागर से तर जथन। तर जथन। अजी र अउ मा के हाँ बड़े भाई। दू ठनी माला। हाँ बड़े भाई। र अउ मा के दू ठनी माला। जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले। ए तरी जाही गा भवसागर ले तोर चोला तरी जाही। तरी जाही गा भवसागर ले तोर चोला तरी जाही। र अउ मा के दू ठन माला, र अउ मा के दू ठन माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। झन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा। भवसागर ले तोर चोला तर जाही। अउ ये नान नान गोदी में लइका पाए त मन जनम आथे त कइसे रोथे गा? ए जनम धरते भारी कथा सर हे। हाँ, हाँ, हाँ। अरे कहाँ हो, कहाँ हो? ये देख। लइका मन जनम आथे त के हो, के हो? अरे का कहि के हम आए रेहेन, आके कामे भुलाए। का कहि के हम आए रेहेन, कामे हमन भुलाए। ए पाप के गठरी ला मुड़ मा धर के जग मा नाम गवाए। पाप के लकड़ी ला मुड़ मा धर के जग मा नाम गवाए। ये जग मा नाम गवाए गा भैया, जग मा नाम गवाए। जग मा नाम गवाए गा भैया, जग मा नाम गवाए। अजी आही बुलवा यम के घर ले। हाँ भैया। हाँ। जहाँ ये 80 साल के सियाना शरीर होथे भैया, हाँ। यम के दूत मन आथे, मार के ले जाथे भैया। मार पीट के घसीटत ले जाथे बर। अब ये मारी पीट ले जाही गा, ताते खून तोरे ऐसे। ठंडा हो जाही। अरे वो ऐसे थोड़े रही रे। ऐसे कनिहा लौ जाही। अरे सबके कनिहा ऐसा लौ जाही बर भाई। डोकरा हो जाही। कैसे करथस गा डोकरा बाबा? कोने पलांदूर वाले मिलन अस करे? पलांदूर वाले तोरा मिलन आती तो गा अरे बाबा। नाचा देखे ला हाथ नाती। अरे कैसे करबे, मासूल कसम नाचा होइस कि तन तुरते देखे बा। का करबे तो डोकी दाई ठंडा में नाचा देखे के नाती। अरे त कभी कभार मासूल कसम नाचा होत त कैसे देखे ला नहीं आही गा? एक लोटा गरम पानी दे रहे रे। एक लोटा गरम पानी दे देहूं बाबा। हाँ, हाँ, हाँ। लेकिन दिनों दिन तोर शरीर ला देखथों त बड़ा दुख होथे बाबा। का बार? दिनों दिन तोर शरीर ह कोचरात कोचरावा होथे। जहाँ 61-62 होथे तान होथे बेटा। ऐसे का? हाँ, हाँ। अरे लेकिन एक समय के बात मोला अचानक सुरता के पूछों त बताबे गा बाबा। कते समय के? अरे जे समय में हाँ पहली पढ़त रहेंव नी गा। हाँ, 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 हाँ। त उही समय डोकरी दाई ला नवा नवा गौना करा के लाए रहे नी गा बाबा। हाँ, हाँ। त उही जवानी बेखत रहे ना बस ना कहाँ चल। डोकरा ढाकरा भुला गे तेला सुरता दिलाथस रे रोगहा। अरे उही नवा नवा बेखत गा। नवा नवा के बात ला याद दिलाथस रे नाती। हाँ, हाँ। ये दे नवा नवा तो डोकी दाई लेवा के लाने रहा। अच्छा। वो समय हमार मन के रहना बसना है। माई खोली में चले बेटा। अरे, अरे। जब ले बहू बेटा के शादी करे नाती। तब ले बने घर में राज करत हो बाबा। का तोर थोथना राज करबे? कैसे हो गया? जब ले बहू बेटा आए, तब ले तोर डोकी दाई मोर सुतना हराम हो गया। तो तोहर सुतना कैसे हराम हो गया गा? जब ले बहू बेटा आए, तब ले तोर डोकी दाई सन। कदे खोले में सुत होगा? गरवा कोठा गा। गरवा कोठा। अरे छूट जाही। जाही गा भवसागर ले तोर चोला छूट जाही। तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही। रायो माँ के दू ठन माला, रायो माँ के दू ठन माला, जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला। जन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, छूट जाही गा भवसागर ले तोर चोला छूट जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, तर जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, छूट जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, छूट जाही गा भवसागर ले तोर चोला तर जाही, छूट जाही गा भवसागर ले तोर चोला। ए देवदा, एक बात हमला बिल्कुल समझ में नहीं आवत हे रे। कते वाले? जब ले हमर मन के कार्यक्रम चालू हे तब ले। जी, जी। खास कर मोर दाई बहिनी मन शांत से बैठे हो, आनंद बिचारी मन ह शांति से बैठे हे। हाँ। दंदियात हे तहन धुक धुक के देखत हे। अरे, लेकिन एक का दुख कही हो संगवारी मन ला देखथो। हाँ, हाँ। उठ उठ के गली जाथे, समझ में नहीं आवत हे। अरे बात ऐसा ना भैया। कैसा रे? कभू काल एक तो हमर गांव नाचा होथे। अच्छा। ते जानत हस रविवार हे हमर गांव बाजार के दिन हे। ऐसे? कई जन हल्का फुल्का अपन जमा हे। अच्छा। कतेल हुरहा ज्यादा हो गिस होही। हाँ, हाँ। जात हो साला सुत्थो के खसकत हे। अच्छा। हाँ जी। ते मासूल कसम ला सुधारे में कहे उपाय नहीं है कर? है ना, हमार मासूल कसम महिला मंडल के अध्यक्ष भाई। अच्छा। उसको लौड़ी धर के बुलाती हूँ। ऐसे? ए, जितना लड़का इधर उधर घूम रहा है, हाँ। दो चार डंडा देगी। ऐसे? कारपेट में चिपकेगी। ते काम कर रे, महिला मंडल के अध्यक्ष ला तुरंत बुला के ले आ। गाँव गाँव महिला मन के चलन है। जल्दी ले आ। कहाँ वो मासूल कसा के बाई? अरे वाह, तै मासूल कसम के समय बाई असन दिखथो रे। अबे त तोला कोन मर्द हे कही? मतलब ये गांव में कोनो मोला मर्द हे नहीं कहा है। ये बेईमाने ला मर्द हे कहे। बेटा, मर्द मन के पहचान होता है। अति होशियारी बघारथस त तोर पहचान बता रे। हे, हमारे बाहरी मुटिया जैसे मेछा है। अच्छा। मर्द मन के मोसा होता है। ये रोगहा अपन में साल प्लास्टर करा है। काम करे, जल्दी आवाज मार के देख। अबे वो, ए मासुल कसा के दाई माई वो। अबे वो। अबे, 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 अबे। अरे पता कहाँ है? अबे, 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 तैं अबे। अबे, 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 तैं अबे। अबे, अबे, अबे। अबे, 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 तैं अबे। अरे, पता कहाँ है? अबे, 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 तैं अबे। अबे, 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 तैं अबे। अबे, अबे, अबे। अबे, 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 तैं अबे। अबे, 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 तैं अबे। अबे, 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 तैं अबे। अबे, अबे, अबे। अबे, अबे, तैं अबे। अबे, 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 तैं अबे। अबे, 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 तैं अबे। अबे, अबे, अबे। अरे, आ, जल्दी आ, जल्दी आ। अरे, का आवाज आथे रे? कोन जानी काकर कुकुर हे? भू। अरे, गली में हरे, यहाँ दे गली में जाके पता कर ले। यहाँ दे गली में जाके पता कर ले। कतरा? अरे, यहाँ दे अच्छा, वहाँ पे। हरे, हरे। रुक जा। थाली। हाँ। हरे, हरे। देश ले। काला खोजत आथे का? अरे, पता कर ले। राजा ला निहार के। वो हो। हरे, हरे। जी भर के देखत रही। धनी ला निहार। यदे। आजा बे धनी मोर आही परदेस ले। आजा बे धनी मोर आही परदेस ले। जी भर के देखत रही। राजा ला निहार के, जी भर के देखत रहों, धनी ला निहार के। ए देवदास। काय गा? एक बात के मोला चिंता धरे हे रे। कौन से बात? आधा रात के कहाँ के महिला, कहाँ के रहे? जी, जी। हमर मासुल कसा वहाँ दे बीच गली में रोवत तइसे लागथे। कौन माई के लाल? अरे वहाँ दे, वहाँ दे बरोर बरोर रोवत हे रे। इतना आधा रात को हमारे गांव में इतना महंगा से नाचा करा रहे हैं। हाँ। आधा रात को डिस्टर्ब कर रही है। हाँ। जा बेटा, पता लगा का बेटा। अरे पता करे या, त तेह पता करे ल जाबे त नहीं बने रे। ये दादा, मैं रेंगत जाऊंगी तो मेरे को टाइम हो जाएगी। तोर कर कहे साधन नहीं है, का में जाबे रे? मैं उड़ात नहीं जाऊंगी। अरे बाबा रे, एक काम करिए, आकाश मार्ग हो। अरे हाँ, चलो हनुमान अवध। चले हनुमान अवधपुर ला। ओ चले हनुमान अवधपुर ला। ओ चले हनुमान अवधपुर ला। प्रेम से बोलो महावीर बजरंग बली की जय हो। देख तो दई, घर ले निकले अब्बड़ बेर होगे हवे, घर तरफ जाके देख ले। काहे सिया? तुमन का वाला का बेचइया हरव भैया? अरे, हमन ला का वाले का बेचइया के पूछथस सिया? होगे? हमन ह मासुल कसा के पावन धरा में सिया। हाँ। पड़ौती भैया ह मासुल कसा के नाचा करवाथे कहिके सुनेन सिया। कइसे का गा? तन का कसबे केस के बदला फुग्गा बेचे ला। अउ नी सुने हो सिया। हाँ? इही मासुल कसा के पावन धरा बीच गली में सिया। आई का गा? प्रभु श्री रामचंद्र की महान कृपा से सिया। भुइँ फोर के महावीर बजरंग बली प्रगट हो गे सिया। बजरंग बली प्रगट हो गे हवे गा। अउ तुहरे असन दुखियारिन महिला के बात ला काला बताओं सिया। काला गा? एके रद्दा आवत हे, एके रद्दा जावत हे सिया। काबर गा? काबर कथस सिया, जे महिला ला भगवान ह दसों साल से ओकर कोरा में लोग लइका नी दे सिया। ओला कोरी कोरी आबाद लइका देथे सिया। हर मनोकामना पूर्ण करथे, आके जल्दी मांग ले सिया। आई मांग लेथों गा। आई पाँव परत हों बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यहाँ देम रहो, चाहे इलाहाबाद रहो। आई बजरंग बली। कहो। आज तुमन कोन डहर ले आए हो भगवान? 24 घंटा हो गए पुत्री, और पहली बार मेरे को पूछते हो। मैं माँ कसम अभी जाम नारल पी बोज के आ रहा हूँ। बजरंग बली। हाँ। आज तुमन एके झन दिखत हो बजरंग बली। जी, जी। तुम्हारा आधा सेना मन ये दादा। के बात को नको पूछो बालकी, नको पूछो। 3 दिन हो गया, ठंडा बढ़ गया। आधा सेना को चूल्हा म धराए हे, बाकी मन थोपाया हे। बजरंग बली। हाँ, हाँ। तुम्हार सबो चीज बने बने हे। या, या। तुम्हार एक ठन चीज कमी हे। ओ my God, मेरे सामान में क्या कमी है? अरे, तुम्हार गदा कहाँ हे? ले देखे दीदी हो, ये रोगहा अंधियार में मेला गदा कहिके धरे हंव बहिनी हो, गदा ल घर में भुला गेंव, ददा के लौड़ी धरे। तभे त कथों साले, एकेच कन उहाय ल धरथों, पड़ाक ले गिर जाथों। फेर उहाय ल धरथों, फेर गिर जाथों। त ये गदा ल नइ धरे त मैं बबा ल उड़ाहूं। ए सियान, रात के अंधियार में गदा ल खोजत भर ले खोजेंव सियान, गदा तो नइ मिलिस, गदा ल मोर ददा ले गे हो। अरे चांडाल ही तो यार, ए ले मैं बजरंग बली के कटा पाटा पाँव ला परत हंव, आय, तोर मुंह में टंगिया परत हे। आओ, देखे मोर मुंह में टंगिया, त ये रोगहा टूरा के मुंह कुदारी, येकर मुंह कुदारी, त तोर में का बिंधना। धरे धर बोहाबे रे, बोहाबे रे, बोहाबे रे। बोहाबो, बोहाबो, बोहा। माँ कसम, कोई नदिया में बाढ़ आ जाही, मैं बोहा जाहूं ना, सबके लोग लइका बोहाथे त रोथे, मैं त हाँसथों रोगहा। ओ, बोहात बोहात जाथे, अच्छा, बेसरम ला धर के निकल। आय, तोरे असन ला धरती में खन के गड़िया देते। गजब ला धरती में खन के गड़ियाबे। आषाढ़, सावन, भादो, कस के पानी गिरेगा, कस के पानी गिरेगा। तुम मेरे को धरती में गड़ियाओगे, मैं फुटू सरी निकल जाऊंगा। त होबे रे, होबे रे, होबे रे। होबे रे, होबे रे, होबे कथे। अई त हमला भगवान दिही त नइ होबो, हैं? अई हम होबो दाई, अउ सहीच के होबो, हम होबो, हम होबो, हम होबो। एती आ रे, एती आ रे। काय गा? ए बिचारी महिला अइसने दुख के मारे रोवत हे, तेला का करे बिलमा के रखे हस ते हर? सीगा हम होबो। अरे त का होबे, कम से कम तोर बड़े भइया ल त घला बता रे। अई मैं बाबू। अरे बाबू भइया, आज तक हिंदुस्तान में कोई पुरुष ला नोनी बाबू होवत सुने नइ हों, थोड़ा बहुत शरम लागे नइ लागे? तोला शरम लगथे का? आय बाय समझथस यार। कइसे? का मैं वइसने बाबू के? अरे, त कइसन बाबू हे रे? मैं अइसन बाबू हूँ बेटा। हाँ। हमार गांव पंचायत में 3 महीना होगे सचिव बाबू नहीं हे। अरे, ओला पूरा बस्ती ह जानत हे। कोतवाल हांका पारे हे। हाँ। जिसको जिसको भी फारम भरना सचिव बाबू के लिए, अच्छा। वो पंचायत में भरो। अइसे? मैं पंचायत में फारम भर रहेंव। हाँ। ये महिला कहा, तोर फारम पास होगे गा। अच्छा। अई ते हमर मासूर कस पंचायत के सचिव बाबू होबे रे, होबे रे, होबे रे, होबे। त बिचारी त बने जानकारी देवत हे रे। मैं कहा तो खुशी में होहूं वो, होहूं वो। ए हो, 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 हो वाले। रोगहा, तोर 35 किलो काटहूं। देख तो दई, आय, ये दे हमर गांव के साठी में नवा नवा सगाई के काते आय हवे, एको कन नइ जानत हों, पहिली बार देखे हवं, आय, अब अनजान में कोन जनी मोर से का गलती निकले के गारी आनी बानी कहि जा पारे, आय, एक भाखा पूछ लेथों, ए मन कोन डहर रथे तेला? अरे भइया। ओ, तनी मारे को पूछा का? अइया तो का? अरे बता, तुंहरो गांव के नियम अलकरहा हे सियान। अई का लगा? अइया ते भर भका भक टंगिया मारे हो। हमर बछलम छुदारता। ले पूछ। अई सुनथस गा? हाँ, हाँ। अई तुमन कोन डहर रथो गा? ये गांव में आए मोला 3 घंटा होगे, कोई नइ पूछे। अउ माँ कसम ते पहिली बार पूछी हो। ये रोगहा बइठे नइ हे। वो मोर बड़े भाई पतला दुबला दिखत हे। ये हा का? त वो अपन ममा डहर के, मैं मोर मामी डहर के। डाली तो, वइसन बात ला मैं हा नइ पूछत हों गा। ये हा कते डहर के कहे? अई सुनथस भइया। हाँ। अई तुमन हा कोन जिला रहिथो कथों गा? त वइसने पूछना चाही, आय बाय गोठियाता त मोर समझ नइ आय। ए दे, ये ह मोर ले बड़े हे, ए रोगहा घूस बिला ला हे, मैं एकर ले छोटे हों, मैं ह सुसु बिला ला हे। सुसु बिला वाले। होश हवास रहत का करे बात करत हवे ये ह यार। कहत हे, कोन से बिला ला होगा कहिके। ए सियान। अई काय भइया? ये मोर संगवारी से का बात करथस का नइ समझ में नइ आथे सियान। सुनथस गा? हाँ। ये तो संगवारी निचट लेड़गा तइसे लागत हे अरे भइया। मोर संगवारी ह त एक नंबर के अनाड़ी हे सियान। हाँ, ये होशियार हे। जो भी पूछना हे ते मोला पूछ सियान। ए सुंदर बात ला पूछत हवं गा। अच्छा। तुंहर मन के नाम, तुंहर मन के पता, पोस्ट, थाना, जिला कहाँ हे कइसे अरे, भइया? हमर मन के नाव कहाँ बदल गे सियान? हाँ का? हमर रतन ग्राम मासुल कसा सजान पहाड़ी सियान। हाँ। जिला ल घला बता दे हमर सजान अरे, पहाड़ी। हमर जिला हे सियान। हाँ। मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी सियान। हो गे। अरे नवा नवा जिला बने रे बेवकूफ, ढंग से बताय कर। त तोला कइसे बताय के अक्कल हे रे? पढ़े हों का जिला ल तोला बता लिया। चल ले तिहे बता दे। ए दे हमर सचान पहाड़ी के भी नवा नवा जिला बने हे सियान। हाँ। ये रोगहा गधा ल बताय नइ आथे। मैं बताहूँ जिला के नाम। अरे बता भइया। हमर जिला के नाम हे सियान। हाँ। मोला बना ले डौकी। ए, मोला बना ले डौकी। त कइसे? मोला त लगथे ते ह दौड़ा दौड़ा के मार खवाबे लगत त हवय। कइसे कहे? अरे, वइसन बात नइ हे मोर भाई। हाँ। हमर जिला के सुघर नाम हे। हाँ। मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी। लेकिन आधा रात के सियान, अरे ये लोटा में धरे हस, गली गली चिल्लात हस, हाँ। भइया जानना चाहत हे, अउ ये दे दीदी मन तोला देखना चाहत हे। चाहत हे। काबर घूमत हस? भैया। हाँ। ये लोटा के बात ला पूछेस गा? हाँ। सुनत हस भैया? हाँ। मोर धनी, मोर राजा परदेस गे हवे गा। अच्छा। आज ले ओकर दरसन नहीं हे भैया। ओ, हरे, हरे, हरे। अब मोर जोड़ी आही कहिके लोटा में पानी धर के शिव जी के मंदिर में जात हवं। तरिया में मंदिर में? हाँ भैया। जान रहे हो, अभी जगह जगह चलत हे। हाँ। नमस्तुभ्यं, नमस्तुभ्यं, नमस्तुभ्यं। हाँ गा। सही बात हे सियान। ते जा हम मन लेड़गा कोंदा जइसे दोनों भाई किंजरत हन दीदी। हाँ भैया। अरे तोर संग भोलेनाथ के मंदिर में जाबो, भोलेनाथ के दर्शन ल कर लेबो। एकरे सेती तो बड़े बड़े संत मन कथे, हाँ। अरे एक लोटा जल, सारी समस्या के हल। चलो, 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 भैया। चलो बहिनी, चलो। ये दुख के दुख में साथ दो भैया। ले साथ देबो बहिनी। साथ देबो सियान। अइया जाही धनी। धनी। अरे, हरे, हरे। आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही। आ जाबे धनी मोरो आही परदेस ले। आ जाबे धनी मोरो आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं रानी ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं रानी ला निहार के। जी भर के देखत रहिहौं रानी ला निहार के। आज बिहनिया डेरिया की भर के। आज बिहनिया मोरो डेरिया की भर के वो। छानी पर बइठे कौआ, काँव काँव करत हे। ओ, आज बिहनिया मोरो डेरिया की भर के। छानी पर बइठे कौआ, काँव काँव करत हे। छानी पर बइठे कौआ, काँव काँव करत हे। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार। आ जाबे धनी मोरो आही परदेस ले। आ जाबे धनी मोरो आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। अरे बाप रे धोखा भैया। छोटे। अमिला भैया। हाँ। अरे बहुत दिन के बाद तोर गांव में आना पीना होइस। हाँ। आजकल का बुता करथस का नहीं, हमर गांव एको दिन आबे नहीं करत जी। कइसे करबे छोटे? हाँ। जब ले एक सर हो, एती ओती घूमे के बिल्कुल समय भी नहीं है। ओहो, मोला बहुत दिन के तोर आशा लगे रहिस तुंहर गांव जाए के। हाँ। अबे तो घूमत फिरत मैं तोर घर में आहों भैया। बने करे छोटे भाई, लेकिन मोला एक ठन के आशा लगे भैया। अच्छा। अरे तोर दुख ला देखथों मिला भैया, हाँ। मोला दिल ले बहुत दर्द होथे। अइसे? काबर? हाँ। आज भगवान तोला दू झन लोग लइका दिस। दिस मोर भाई। लेकिन जिही दिन भौजी लइका मन ला जनम दिस, उही दिन भौजी खतम होगे भैया। कइसे करबे छोटे भाई? हाँ। ऊपर वाले के मर्जी नहीं रहिस। हाँ। ओकर मन के उतने दिन नाम लिखे रहिस हे, हाँ। वही तक साथ दिन मोर भाई। हाँ। तिही लइका मन बर खाना बनाथस। अच्छा। अरे तिही मन लइका मन ला नहाथस खोराथस, हाँ। तब कहीं जाके स्कूल भेजथस भैया। हाँ, कइसे करबे मोर भाई? मोर एक ठन बात ला मान। कइसे, का बात हे? अपन बड़े भैया ला बता दे मोर भाई। अरे कोई करा ले मोर कहना रहिसे, हाँ। लइका मन बर एक आध झन माँ खोज के ला लेते कथों भैया। ते कइसे बात करथस मोर भाई? जब अइसे बात करत हस त ठीक हे। हाँ। यदि समय मिलही त बिल्कुल मैं लाए के लेकिन एक बात हे। हाँ। अरे चंदन अउ साधना ह बड़े बड़े बाढ़ गे होही गा। अरे चंदन अउ साधना के बात कहे छोटे। हाँ, हाँ। जे समय मिले रहे छोटे छोटे लोग नान नान के समय में देखे रहे हों। लेकिन आजकल अइसे बढ़ गे, अली गली में खेले कूदे के लइक होगे मोर भाई। अरे बला के ला लेते। हाँ। एक नजर देख के घर डहर चल देतेंव भैया। जब उतना आशा लेके आए हस मोर छोटे भाई। हाँ, हाँ। कदी अली गली में खेले कूदे ल भुलाए होही। हाँ। मोर चंदन अउ साधना बेटा मन ला बुला के लावत हों। ले, मैं अंदर में बैठे हों भैया। ले, ठीक हे, बुलावत हों मोर भाई। हेलो। हेलो, बाबूजी। हाँ बेटा चंदन। हमन मंदिर ले आ गेन बाबूजी। मंदिर ले आ गे बेटा चंदन। हाँ बाबूजी। इही बात ला मैं अपने मन में गुनत बइठे रहेंव बेटा चंदन। ये मोर बेटी साधना, बेटा चंदन अइसे कहाँ चल दे, अइसे कहिके तोहरेच मन के इंतजार करत रहेंव बेटा चंदन। नहीं बाबूजी। लेकिन आज कथस कि हमन मंदिर गे रहेन कहिके कथस बेटा चंदन। हाँ बाबूजी। आज मंदिर के नाम ले मोला वो दिन याद आथे बेटा चंदन, जे दिन तोर माँ बचपना ले एक संस्कार दे रहिस कि देख बेटा चंदन, देख बेटी साधना, हर चीज ला भूल जाबे, लेकिन माँ शेरा वाली के पूजा करे ल मत भूलबे करके तोर माँ एक संस्कार दे रहिस। आज अपने माँ के संस्कार के आज पालन करत हस बेटा चंदन। हाँ बाबूजी। लेकिन तोर बाबूजी के आज्ञा हे बेटा चंदन। हाँ बाबूजी। हमेशा काम बुता ला भूल जाबे, लेकिन माँ शेरा वाली के पूजा करे ला मत भूलबे बेटा चंदन। हमन नहीं भूलन बाबूजी। ठीक हे बेटा चंदन। अरे, तुंहर बर खाना बना डरे हों चंदन। हाँ बाबूजी। एक काम करो, ठीक हे बेटा चंदन, पूजा के थाली ला रखो बेटा चंदन। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा चंदन? हाँ बाबूजी। लेकिन स्कूल के समय के दिखोय बर जात हे बेटा चंदन। हाँ बाबूजी। मैं अपन मन में सोचत रहेंव कि भाई बहिनी स्कूल जाय रहितेव का कहिके सोचत रहेंव चंदन। बाबूजी। हाँ। हमन अभी मंदिर गे रहेन बाबूजी। हाँ बेटा चंदन। मंदिर ले आएन बाबूजी। हाँ। मंदिर ले आए के बाद संगी संगवारी सन खेले ल गे रहेन बाबूजी। अइसे का बात हे बेटा चंदन? ओ संगी संगवारी मन का कथे पता हे बाबूजी? हाँ। बाबूजी। हाँ। माँ, माँ अइसे करके बोलथे बाबूजी। हाँ बेटा चंदन। आज हमर माँ रहतिस बाबूजी। हाँ। तो तोला ये खाना बर, पानी बर आज तोला पूछे नहीं लगतिस बाबूजी। आज कइसे बात करथस बेटा चंदन? विधि के विधान ला कोई नहीं टाल सके बेटा चंदन, लेकिन का कहना चाहत हस बेटा चंदन? का बात हे बेटा चंदन? बाबूजी। हाँ। बात ये हे बाबूजी। हाँ। हमर संगी संगवारी मन हाँ। घर के माँ बाप हे सब बाबूजी। हाँ बेटा। लेकिन हमर ये अइसे हे कि तेही माँ तेही बाबूजी अस बाबूजी। हाँ बेटा चंदन। हमर कहना अइसे हे बाबूजी। हाँ। कि आज हमर लिए माँ ला लेतेस बाबूजी। चंदन, वाह बेटा चंदन। आज जे बात ला बोले बेटा चंदन, वो बात ला सुन के तोर बाबूजी ला आज बहुत बड़ा दुख होइस हे बेटा चंदन। मैं तो ये सोचत रहेंव चंदन कि तोर बाबूजी तोर माँ के जगह ममता, दुलार, प्रेम हर चीज ला देत हों कहिके, लेकिन आज अपन बाबूजी के ममता दुलार में का कम, अपन माँ के कथस बेटा चंदन। तोर बाबूजी दोबारा माँ खोज के नहीं ला सके। नहीं बाबूजी। मोला माफ कर दे बेटा चंदन। बाबूजी। हाँ बेटा। आज ते माँ नहीं लाओं बोलत हस बाबूजी। हाँ। अगर ते माँ नहीं लाबे बाबूजी, हाँ बेटा। तो मंदिर तो बहुत दूर के बात है, हाँ। स्कूल भी बहुत दूर के बात है। चंदन, वाह चंदन, वाह मोर जिगर के टुकड़ा, आज अपन बाबूजी ला अइसे जाल में फांस डारे चंदन। सुनत हस चंदन? हाँ बाबूजी। जे माँ तुमला 9 महीना अपन कोख में रखिस बेटा चंदन, खुद दर्द पीड़ा ला सहिस, बहुत बड़े जोखिम ला सहिस के मोर बेटी बेटा ला जन्म दिस, लेकिन आज विधि के विधान विडंबना कहा जाए, ऊपर वाले परमात्मा के मत जो माँ तुमला साथ नहीं देस, का तोहर बनावटी माँ ला ओकर साथ दे सकथे? वही ला कहे गे बेटा चंदन कि बांझ के जाने परसौती के पीड़ा। तोर बाबूजी दोबारा माँ खोज के नहीं ला सके, मोला माफ कर दे बेटा चंदन। बाबूजी। हाँ। आज ते हमर मन बर माँ ला दे बाबूजी। हाँ। अगर ते माँ नहीं लाबे बाबूजी, हाँ बेटा। स्कूल तो बहुत दूर के बात है बाबूजी। हाँ। हमर खाना पीनी का। चंदन, आज कैसे बात करथस मोर लाल? जब अतना जिद करत हस बेटा चंदन, तोर बाबूजी छोटे से प्रयास करके देखे मोर लाल। लेकिन ठीक है बेटा चंदन, अपन बहिनी ला साथ में ले जा बेटा चंदन, काबर कि स्कूल के समय अधिक होय बर जात हे चंदन। अपन बहिनी ला साथ में लेके चले जा बेटा चंदन, तोर बाबूजी अवश्य प्रयास करके देखे मोर लाल। हाँ बाबूजी। हाँ। हमर स्कूल के लात ले हमर माँ हमर सामने, आँखी के सामने होना चाहिए बाबू। ठीक है बेटा चंदन, तोर बाबूजी अवश्य प्रयास करही बेटा, लेकिन जल्दी स्कूल जाओ बेटा। बाबूजी। हाँ। आज बोलत रहिसे संगी संगवारी मन हा, हाँ। कि आज त्योहार हे अइसे करके, अइसे का त्योहार हे बाबूजी? आज त्योहार के बात ल केहे चंदन, आज वो त्योहार हे बेटा, जे भाई के कलाई में बहिनी राखी ला बांधथे। लेकिन एक अइसे अभागा भाई हे चंदन, काश तोर बहिनी अपन नैन ले देख पातिस, अपन भाई के कलाई में राखी ला बांधतिस चंदन। लेकिन ठीक है बेटा चंदन। हाँ बाबूजी। तोर बहिनी तोर कलाई में राखी ला बांध लेही चंदन। हाँ बाबूजी। ठीक है बेटा, कुर्सी ला ले आ बेटा, मैं तोर बहिनी ला कलाई में राखी बंधा चंदन। ठीक है बाबूजी। ठीक है बेटा। बेटी साधना, एती आजा बेटी साधना। नैन में तो देख नहीं सकस मोर लाल, लेकिन ये थाली ला मैं पकड़ात हँव मोर लाल। अपन भाई के कलाई में राखी ला बांध ले मोर लाल। ये ले साधना। ये राखी के बंधना छूटे झन गा भैया, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भाई, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भैया। ये राखी के बंधना, ये राखी के बंधना छूटे झन गा भैया, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भैया, जनम जनम के नाता छूटे झन गा मोर भैया। सुनत हस भाई? हाँ बहिनी। मैं तोर कलाई में राखी ला बांधे बर तो बांध देहूँ। हाँ बहिनी। मोरो एक शर्त हे भाई। का शर्त हे बहिनी? जब भी ये दुनिया में मोर कोनो भी इनाम के खतरा होही ना भाई, हाँ बहिनी। तो मोर आगू में आके मोर रक्षा करबे ना मोर भाई। ते चिंता झन कर बहिनी, जब भी कोनो प्रकार के तोला चिंता होही बहिनी, ये तोर भाई आगे पीछे सामने सब जगह तोला साथ दिही बहिनी, ते चिंता मत कर बहिनी। पक्का वादा हे ना भाई? हाँ वादा हे बहिनी। बेटा चंदन। हाँ बाबूजी। ठीक है बेटा, अपन बहिनी ला साथ में लेके स्कूल चल दो बेटा चंदन। ठीक है बाबूजी। हाँ, साथ में ले जा बेटा। बहुत बड़े धर्म संकट में फंस गे हंव। ए गांव में कोन भाई ला कहंव, कोन पिताजी ला कहंव, कोई भी भाई के पास बात रखंव, कोई भी भाई मोला टोंट जवाब दिही, अउ इही जवाब दिही कि वाह अमिला, आज अपने बेटी बेटा ला छोटे के ले बड़े करे, अब देखत हस, अमला माँ के जरूरत हे। का जवाब लेते हो संगवारी हो? लेकिन ए गांव में भाई कहंव या मित्र कहंव, एक साहू भाई हे, हो सकथे वही मोर समस्या के निदान कर सकथे। साहू भाई हवस का जी? पलांदूर वाले तोर अमिला भाई होगा। पाँव परत हंव भैया। खुश रह गा छोटे। कइसे आज एकदम सुबह सुबह साना होइस गा? अब कइसे करबे संगवारी? हाँ। आदमी के जीवन में जइसे जइसे समय समस्या आथे, ओकरे अनुसार आए जाए लगथे। मैं बहुत बड़े समस्या धर के आए हंव। अब एकदम सुबह ले आहस तब महूं ल अइसे लगथे भैया, सही में आपके पास कोई ना कोई बहुत बड़े समस्या हे। अब हमर घर के हाल चाल ला जानत हस छोटे। जानत हंव भैया हो। मोर घर में मोर अलावा मात्र मोर बेटी बेटा चंदन अउ साधना हे। लइकच मन दोनों झन हवे गा। लेकिन आज रात में कुछ विशेष बात रखिन छोटे। हाँ। बोलिन कि बाबूजी, माँ बिना हमन मया दुलार बर तरसत रथन। कोई जगह ले हमर बर दूसरा माँ खोज के लाते किहिन, उहीच बात ला सुन के आप तक के आए हंव। तो कितना बढ़िया बात ला किहिस भैया, देख। हाँ। सुबह कुन के बात हे आज। अच्छा। चाय पिए बर बइठेन ना जम्मो झन गा। हाँ। त तुंहर बहू ए बात ला रखे रिहिस भाई। अच्छा। किहिस कि देखो जी, अब भाई चंदन अउ साधना बढ़ते जात हे। हाँ। अउ बाढ़त हे, अउ अपन संग संग साथ में खेलइया कूदइया लोग लइका मन ला देखथे। हाँ। उंकर माँ अउ बाबू दोनों झन हे। अच्छा। अउ वो बपरी बपरा मन के माँ नइ हे, त माँ का भी याद सतात हे। हाँ। भाई बड़का कोनो न कोनो डहन ले वो लइका मन के दाई ले आतिस। अच्छा। घर के बनौती बन जतिस। हाँ। लइका मन ला मया दुलार के जेन जरूरत हे ना भैया, वो पूरा हो जतिस। बात ला आपके पास रखनेच वाला रहेंव मैं गा। अच्छा, हाँ, अब ये दे बात ला आप रख ले हो। बात अइसन हे छोटे। हाँ। आपके चार में उठना बैठना होत रथे। यदि कोई गांव में अता पता सुन हवे त तुरंत निकले रथे, कहत रहे मोर भाई। तब इतना जल्दी घलक सब काम कइसे हो जी भैया? ले नर भाई, आज निकले रथे तभी बने रथे। त ये दे वो दिन के बात हे गा, मैं भेजे घलक रहेंव लइका ला आपके यहाँ। अच्छा, अच्छा। एक मासूल कसा गोड़ल वही कर हे गांव। हाँ। तिहाँ एक झन लड़की पता चल रहिस हे, पर जातेन तब समझ आतिस। से करथन दोनों भाई निकल जाथन। अभी चलबो। अभी चलबो। चल फिर निकलथन भैया। अरे का होगे बाबा? अरे नंगत बाजा हंसो रे बेटा। सुनत हस बाबा? हाँ? हमर मन के रिहर्सल चलत हे गा। तुहर मन के रिहर्सल चलत हे? हाँ। अरे तुहर मन के रिहर्सल सुन के बेटा मोरो शौक बदल गे रिहिस हे। तोरो शौक बदल गे रिहिस गा? का गा? अरे बाबा रे। पहली महूं नाचा म जात रहेंव बेटा। अरे तहूं नाचा म जात रहेस गा? हाँ बेटा। कहाँ नाचा म जात रहेस बाबा? बोला कह रे? हाँ। मैं मासूल कस छछान पहरी के नाचा म जात रहेंव रे। ओहो, मासूल कस छछान पहरी में? हाँ बेटा। तहूं का रोल करस बाबा? बोला कह रे? हाँ। मैं तो हीरो के रोल करों रे। चुप गा। हाँ बेटा। ठगथस। कैसे गा? तोला तो गुंडा के रोल करे। ये कैसे जाने रे? हमर घर मेघनाथ बाबा जात रहिस हे। हाँ। वो ये बतात रहिस हे। वो मेघनाथ के बाबा सन नाचत रहेंव बेटा। ता? मैं गुंडा के रोल करों। हाँ। ता सुन ना बाबा। हाँ। एनन कहाँ लावत हस गा तरमिर तरमिर गा? बोला कह रे? हाँ। ते जानत हस बेटा? डबल फसल लुआत हन रे। ओ, बहुत तो। बनिहार खोजे म निकले हंव बेटा। अच्छा, बनिहार खोजे बर? अरे, एको झन बनिहार नहीं मिले रे। ओहो। खोजत खोजत थक गे हंव बेटा। हाँ, हाँ। मोला भूख लागे हे, घर डहन जाहूं बेटी, का करत हे, का नहीं, बासी मांग के खाहूं बेटा। त ते ऐसे कर। हाँ, हाँ। ते घर डहन निकल। हाँ, ले बेटा, मैं निकलत हंव। भूख लागत हे का? हाँ, एकदम भूख लागे हे बेटा। ते घर डहन निकल। हाँ, ले बेटा, मैं निकलत हंव गा। हाँ, हाँ। बेटा, ले जा, अभी घर में आबे गा बेटा। कहाँ जा रथे? खेरपाट। ओहो करा। खेरपाट को। हाँ। आई का बाबू का कलवा बर झूर झूर के चिल्लात हस? ते कहाँ गे रहे बा? ये ते मोला के गा। हाँ। ये ते संतोषी दीदी का डब्बा चल गया। काकर घर जहाँ? वा संतोषी दीदी का डब्बा। ओ संतोषी चरियाहिन घर वा। इकर घर चारी लुहाथे, उकर घर चारी लुहाथे, इकर घर जाथस वा। आई त कभू नी, आज बहिनी के त सिरज के गे रहों दाई। सुनथस बेटी? आई हव गा। बनिहार खोजे भेजे रहे वो। आई तब के झन बने हबरा। अरे एको झन तो बनिहार नी मिले वो। एको झन नी मिलिस गा। अरे हाँ बेटी। ये दे बाबूजी बिहाने जुआरे दे करके तरिया नहाय ल गे रहेंव गा। हाँ, हाँ। त ऊंचे नहात रहे कुंती, निर्मला, सविता, कविता नहात रहे, ते मन गोठियात रहे गा। ये दे हमर सबो काम उतर का डरेन दई। हाँ। त का गुरु का एक दू दिन बनी बुती बलाथिन ते जाथेन के कहाँ गा? ओसने कहत रहिस बेटी। आई तब तरिया पचरी में बैठ के गोठियाए गा। ले त मैं बेटी मोला बासी दे तहन तियारे बर जाहूँ। ले त बाबू गा चला बासी खा के ते चल देबे गा। हाँ बेटी, हाँ, हाँ। अब मासूल के साथ पहुंच गे गा छोटे। आ गेन अब भैया। चौक में घर के अता पता आपे चला होही, कदे घर हो सकथे। अरे ये दे मंच के बगल में बताए रहिसे गा। अच्छा, अच्छा। अब मोला इसे लगथे दे घर होही काते। एक काम कर, आवाज मार के मैं देख। आवाज लगा के देखथों, हाँ। चल। तो भीतरी डाहन कोई हवो सियान घर गा? कोनो बेटा, कोनो गई? यार बहिरी डाहन निकलो सगा हन गा। दरवाजा खुला है बेटा, अंदर डाहन आओ ना गा। चला भैया, भीतरी तीन सियान आहे गा। ले पाँव परत हन सियान। खुश रह बेटा, पाँव परत हँव गा सियान। ए बेटी शांति, अरे सगा हे बेटी, पानी लाबे वो। अरे नहीं जानो वो कोन गाँव के ते। खुश रहो, आनंद मंगल रहो। सुनथस बेटी, ओ फूलम चाय पत्ती शक्कर रखे हँव, चाय बना के लाबे वो। हाँ बेटी, सुनथस गा बाबू? हाँ सियान। अरे कोन गाँव रथो त नी चिन्हों बेटा मैं ह गा। अब बात ला सहीच कहत हो गा। हाँ बेटा। अभी नवा नवा दे सगा हन गा। हाँ, हाँ, हाँ। वैसे हमर रथन छछान पहारी। ये छछान पहारी दे। अच्छा। ये दे आटरा करा गा। हाँ, ये दे आटरा बहरन घोड़ी कर छछान पहारी उंचे रथन सियान। हाँ, हाँ। तो बात ऐसे होइस गा। हाँ बेटा। ए दे घूमत फिरत ये आपके गांव डहन पहुंचेन गा। हाँ, हाँ, हाँ। ए दे देवदास किराना दुकान हे दे करा। हाँ, दे कर हवे ना बेटा। हाँ, वही दुकान कर रुकेन ना। हाँ, हाँ। आधा एक लीटर गाड़ी में पेट्रोल डलाबोन अइसे कहिके। हाँ बेटा, हाँ, हाँ। तो बाते बात में बात ल रखेन भैया। हाँ, हाँ, हाँ। कहेन कि देखो भाई, आपके एरिया में एक ठन बूता लेके हमन आहन गा। हाँ, हाँ, हाँ। आपके गांव में छड़वे लड़की, बैठे हुए लड़की होही तो बताते वइसे कहिके। हाँ, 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 हाँ। तब वो देवदास भाई बताइस हमन ला। हाँ। तुम पूना राम साहू घर जाओ गा, उंकर यहाँ एक झन लइका हे अइसे कहिके। अच्छा का? ये दे भाई, उही पता ल पाके आपके घर तक पहुंचेन गा। सुनथस बेटा? हाँ, हाँ। वो अभी पानी दिखती हे बेटी, थरे गा। अइसे उही लइका हरे गा? हाँ बेटा। बढ़िया थे भैया, हमर हिसाब से कैसे भैया? नहीं, बिल्कुल छोटे। हाँ। ले ठीक हे, मोर ती ले बिल्कुल पसंद हे, बात कर ले। चल ठीक हे भाई। सुनथस बेटा? हाँ, हाँ। कहीं बात ला फोर फार के बतियाहू त महूँ जानहूँ गा। बात ला बिल्कुल सही कहत हो गा। हाँ बेटा, हाँ। अब बात अइसन हे सियान, हाँ, हाँ। एदे, एदे लइका बर कहीं खरे गा। हाँ, बढ़िया हे गा बाबू, हाँ।